बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन देश दुनिया के खबर पर एक नजर डालते। सबला पहले चुनाव के खबर। महाराष्ट्र विधानसभा में भाजपा शिवसेना गठबंधन के मिलल बहुमत। हरियाणा में भाजपा रह गल पाछे। धारा 370, अयोध्या राम मंदिर, सीमा पर गोलाबारी, सब कुछ हो गलक फुस। महाराष्ट्र के कुल 288 विधानसभा सीट में भाजपा के 105, शिवसेना के 56, एनसीपी के 54, कांग्रेस के 44 और अन्य के 29 सीट भेटायल। हरियाणा के कुल 90 विधानसभा सीट में भाजपा के 40, कांग्रेस के 31, जजपा के 10, आईएनएलडी के 1 और अन्य के 8 सीट भेटायल। बिहार में भी जदयू भाजपा के लगल धक्का। समस्तीपुर लोकसभा से लोजपा के प्रिंस राज, जे स्वर्गीय रामचंद्र पासवान के बेटा हलन, जीत हासिल कैलन। बेलहर विधानसभा क्षेत्र से राजद के रामदेव यादव, सिमरिया बख्तियारपुर सीट से राजद के जफ्फर आलम, दरौंदा विधानसभा से भाजपा के बागी उम्मीदवार करणजीत सिंह उर्फ व्यास सिंह और नाथनगर से जदयू के प्रत्याशी लक्ष्मीकांत मंडल जीत दर्ज कैलन। इबेर बिहार में ओवैसी के पार्टी एआईएमआईएम किशनगंज सीट पर जीत हासिल कैलन। किशनगंज सीट से कमरुल होदा भाजपा के स्वीटी सिंह के 10,000 से बेसी बहुमत से हरा देलन। दिवाली पर राज्यकर्मी के मिलल 5% अतिरिक्त डीए के तोहफा। अब राज्यकर्मी के 12% के जगह पर 70% महंगाई भत्ता मिलल। राज्य में धान खरीद लेल दर तय कर दिल गेलक। साधारण धान खरीद के दर 1815 रुपया और ग्रेड ए धान के दर 1835 रुपया प्रति क्विंटल तय कैल गेलक है। धान के खरीद 15 नवंबर से 31 जुलाई 2020 तक होए। 3 दिन तक चले वाला दिवाली पर्व के शुरुआत आज धनतेरस से हो गए। धनतेरस पर सोना चांदी के सिक्का, सोना चांदी के गहना समझ बूझ के खरीदिया। राज्य में होवे वाला 1 लाख प्रारंभिक शिक्षक बहाली में प्रशिक्षित उम्मीदवार के उम्र में भेटायल 10 बछर के छूट। खिजरसराय में ढेर आरा मशीन बंद कर दिल गेल। सीओ अवधेश झा एकर अगुवाई कैलन। सरघाटी प्रखंड कार्यालय परिसर में नवनिर्मित सूचना प्रौद्योगिकी केंद्र सह प्रखंड व अंचल कार्यालय भवन के ग्रामीण विकास मंत्री श्रवण कुमार कैलन उद्घाटन। बांग्लादेश के साथे 3 मैच के टी20 सीरीज में कप्तान कोहली के दिल गेल आराम। कोहली के जगह पर रोहित शर्मा करतन कप्तानी। और जहां तक मौसम के सवाल है, आज हो आसमान में बदरी मंडरा रहा है, बूंदा बूंदी होए ऐसा उम्मीद है।